Hello, hello. हा बार भारताबाहेर भजन सांभळ एकदम। Hello, hello. Hello. हा। हॅलो। हबार भारताबाई भजन बोलगी, तम सांभळे। हा। माटीरो खुट्टा मजबूत लागच। लागल, लागत महाराज। याडी आए। हा। चलकोरी। हा, हा। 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 किमेती आई है तू? हा, उस्मानाबादेती। बोलच ही कमी आचो भाऊ। हा। हनुमानी साथ। वा। हा। हा। ओके। करण, हा। भजन सांभळो आप। नानकीसी बात मुकवी जू म। कनी, कनी महाराज। चमको चू मारे इजतेती, करतानी लडो चू आगेती। चमको चू मारे इजतेती, करतानी लडो चू आगेती। याडी आय परस घालनी। वा। हट, हट। भजन बोल री गजी। हा। किमेती लाय रे तम ये? हा, काल की कोलीन हुक हुक करती मेली। काय मत करे। म चमको मारे इजतेती, करतानी लडो चू आगेती। म चमको मारे इजतेती, करतानी लडो चू आगेती। ए भिया, राम भाऊ भीमा राठोड, नाथराव भुला राठोड, 100 100 दिने बाजार माए। म चमको मारे इजतेती, करतानी लडो। आहो, हमारे लक्ष्मण रूपा पवार, मालेवाड़ी तांडा, हमने 501 रुपया रो बहुमान दिनो, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। शाबास। सेवादास महाराज आशीर्वाद, सेवादास शेतबुद्धी जगदंबा देवी। हा। महादेव तो हारगो। हारगो। वात खर्च। शाबास। नानकीसी बात कूचू तमने। हा। सांभळन लो भजन। सांभळो या। भजन पाइंडेती ज विये, भजन आचो ज विये, तम फक्त सांभळन लो। पाइंडेती विये, पाइंडेती। भजन पाइंडेती विये। ढगला कच्च। भजन तत्वेती विय। हा। मन शाबास। जना वो खरार माई पाच कोकणार माई म हारगो तो। शाबास। ई वात खर्च। शाबास। जना तू तो केरी ती ए मन। ए तार कपडा काळा करन। म चमको मारे इजतेती, करतानी लडो चू आगेती। म चमको मारे इजतेती, करतानी लडो चू आगेती। आव, मन के दिनी आप तू कपडा काढ। काढ। मन कपडा काढ करन केरी। हा। येर वांग काई भुंगळो थोडा येतो। हा। वा। कपडा काढ। हा। गाडी आहे तुंबडी। हॅलो। कोण काय केरो तू, तू कशा धकल री याडी? हा? का? मार काई चामडी काढी आहे? हॅलो। वदन, हॅलो। वदन मुंबई गोतो मग। हॅलो, कशेन? वदन मुंबई गोतो मग। कशेन रे? पाच लोकूर मीटिंग राहणार। पाच लोकूर, केर केर? मुकेश अंबानी। बापू मरो रे। काय? हा? मुकेश अंबानी? मुकेश अंबानी। हा। टाटा बिर्ला। हा। नरेंद्र मोदी। बापरे, नरेंद्र मोदी सगळ। आणि काय केली तिनी नरेंद्र मोदी सुकच सभापती। हा। जनी महाराज सभापती। बाथरूम धोयवा। राष्ट्रपती, राष्ट्रपती। हा। राष्ट्रपती छ कजू। छ, छ, छ। नरेंद्र मोदी। हा। तीन वेगे का? तीन, तीन। अमिताभ बच्चन। बापरे। उई होतो काही। आणि काय? 7.25 हातेरो। आणि पाचवं मग। पाचवं तू। हा। अतरा ब्रँडेड मनक्या मरेन तुकारी मारोची का आता आज रात? अमिताभ बच्चन केरो। हा। महात्मा गांधीर पिसा परेर फोटो काढ कोन, ओत मार फोटो नाको कला, 10 वर्ष ये देशेन पोसू चुको म अमिताभ बच्चन। हा, 10 वर्ष। मग कोनी के दिनो? हा? काय? तारकुन सामने बडा होता। मग कोनी के दिनो? हा, थांब बापू। मग कोनी के दिनो? थोडा थांब। म कोनी के दिनो विजू। हा। कोनी के दिनो म। तू कोनी के नाको। पछ म पण मांडो तो। काई मांडो महाराज? म पण मांडो। हा। ये देशेम जत्री बाई मनक्या छ। अच्छा, अच्छा। सेन हाफ तिकीट कर नाको न मिना मिना 1500 रुपया घालू करो। हावनी, हावनी। का केरो छु म? का? जना, हा। तू मन कपडा काढ की, म कपडा कोनी काढो। शाबास। घरेन जारो तो होतो। शाबास। पण मारी इज्जत, तू कपडा काढ की जी म तो ताती हार गोतो। हा। जना, हा। म तो लढो तो तोय वागेती। बोल, बोल। ए ओ वागेन मारो प्रेमेती। हवा। हा, म चमको मारो इज्जत दिए। करदारी लढो वागेती। वागेती लढो। लढो। वो वागेन मारो। मारो। वागेन मारताणी म नंगो कु आऊ करताणी, वागेर चमड़ा काढताणी म विठ्ठल तारतुणी आयो, तारतुणी। आयो। बराबर छ का? हा, हा। हा। म्हणजे का? का? कपडा काढ नाको। हा, काढूनी केरो तो। म काढूनी देर केरो तो कपडा। शाबास। कपडा काढो। हा। ई जगो मंगाळेर माकी वेताणी ढेकरेन लार लार चली गी। हा। ढेकरे लार चिपक गी, ढेकरे लार चिपकणी। हा। जी, हूँ, हसरी जोता। वा। अब वो काई करिये बिचारी हो? वो तो मुंडी हलारी छी। हा। हाव केरी छी। हा, कुण रे मुंडी हलावा? कुण रे मुंडी हलावा? येच रे। ई, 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 ई। ई। थांब नी। अब हाला मुंडी तू। हा। तू हाला नी मुंडी। हाव नी। तुम्हार मुंडी छ काई देखू छु नी। देखच नी आप तुम्हारे फेरी माई मुंडी, खुंडी। मोत बेटो, बेटो हानू, हानू करी। यारी आय। करताणी मंगाळेर माकी वेन ढेगरेन चुटी। हा। मन ढेगरेन चुटी जना मन जो कोनो ढेगरे प्रिया काई लागरो देखो तो। वा। ई मंगाळेर माकी वेन चुटी जना वागेती लढाई मारो, वागेर चमड़ा काढताणी मार जीवेन वित्तन ताणी म तारतुणी आरो, तार प्रश्न कट। हा। खुडको प्रश्न। शाबास। पस्ता येर करणी आची छ। हा। येर करणी आची छ। वा। येर करणी आची छ काई? काईच महाराज। सांभळ, एक बात पूछू म, येर करणी कस? हा। येर करणी कशी छ मालम छ? वा। तारी आची छ काई करणी ए। बोल, बोल। जंगलेम मांगरी धारी। तारी आची छ काई करणी ए। जंगलेम मांगरी धारी। हाव। अरे एवढी या तू मत जोडी तोड कोई बटाले जा। एवढी या। ए धणी मांगे कत गी? कत गी? तारी आची छ काई करणी ए, जंगलेम मांगरी धारी। तारी आची काई करणी ए, जंगलेम मांगरी धारी। हाव, भुजंग रुपा राठोड मालेवाडी एर सामती 51 रुपया। आणि रुस्तुम गोविंद राठोड करम तांडा, हा, एर सामती 501 रुपया बहुमान छ। वा। एर करणी आचीच काई? काई? एके धणीती पेट धापे नी ता। वा। हा। दी चार धणी करेवा। शाबास। हो? हा। का? हा। का केरो छु म? हा। तारी आची छ काई करणी ए, जंगलेम मांगरी धारी। हमारे राजवीर कांतीलाल राठोड, एर सामती 101 रुपया बहुमान। वा, वा। लक्ष्मण पवार मालेवाडी 501 रुपया बहुमान। हा। ए, धन के सुपार लंगन। ए, चलियारी रामेरे, ए भिया, चलियारी लक्ष्मण कना। तारी आची छ काई करणी ए, जंगलेम मांगरी धारी। तारी आची छ काई करणी ए, जंगलेम मांगरी धारी। हा? अभय महाराज प्रमाण देसवाई भजन बोलेनी। आहा। अभय महाराज शास्त्रे आधारे भजन बोलच। शाबास। तार ज्ञान समजी म्हणा। वा। बुग्गी। हा? बुग्गी? अन काई? हा। अंगारे मत हात घाल रे कच। हा, अंगार। एवढी अंगार छ कच। हा, ये तर चिमटा। जको। हा। जंगलेर माई धाटी आई, सुपर्णखा वेती। हा बा। जंगलेर माई धाटी आई। आई। अन लक्ष्मणेन फसाय सारू आई, लक्ष्मणेन केरीच मन तो ती वाया करेर छ। हा। पण लक्ष्मण काई कीधो? वा। सांभळ तुम्हारी वातेना। भाई बे। ए मारे भाई बेटो कुटिया पर। बोल, बोल, बोल। जाता पाणी संदेश वरोला। हमारे नाथराव फुला जाधव, माजी सरपंच डाबी तांडा, इंदु सामती 101 रुपयार बहुमान। ई लक्ष्मणे कनाई लक्ष्मणेन केरी छ। हा, हा। मन तन धणी करेर छ। या। मन तती वाया करेर। अवे। मन तती धणी करेर छ। मन तती वाया करेर। अन बाई मनक्या कच पिलेन ताणी माटी। हा, कुटरीच कच। कुटरीच काय? हा। बाई मनक्या कुटरीच? हा, कुटरीच कच महाराज। एक चापट मेलच बाई मनक्यान, बाई मनक्या कुकर। थांब रा। माटी जर मार दिनो बाई मनक्या कुकर। हा। थांब रे। थांब नी कसे? रोज नी रे। एखादी चापट मार दिनो तो कुकर। थांब रे बापू। तू का हूँ एक जीव खाली, जीव खाली, तू काय खारोची? अरे कोनी करो रे बाबू। थांब नी। कुकरच याडी छोड। हा। बापेन छोड। वा। भाई बंदेन छोड। हा। तर सारू धाटी आई पण। हा। कना बजना, कना बजना। हा। हा। अन बाई मनक्या बाई मनक्यान मारच कचे। शाबास। अब कोई सांभळ रे कोनी? हा। बस तोन करन लक्ष्मणेन की तोन धणी करूचू, आंग वेताणी मांगी तू। वा। धणी करूचू केलागो, लक्ष्मण केलागो मार भाई मोटो छ। शाबास। कुटिया बेटो छो। हो। अन कुटिया जाताणी। हा। मार भाई संदेश लिया। लिया। जना लक्ष्मण काई कीदो? हा। हा? काई रा? तोन भजनेरो ज्ञान शिकाऊचू, पुटे पर लकडी पेराऊचू। तोन भजनेरो ज्ञान शिकाऊचू, पुटे पर लकडी पेराऊचू। ए, तोन भजनेरो ज्ञान शिकाऊचू, पुटे पर लकडी पेराऊचू। तोन भजनेरो ज्ञान शिकाऊचू, पुटे पर लकडी पेराऊचू। ए, चलियारी जरा मेरे घर। बोले लागी ओई रामेना। तोन भजनेरो ज्ञान शिकाऊचू, पुटे पर लकडी। लिकळो रामेकन चलीगी। हा। रामेकन जाताणी केला, म कलागो लक्ष्मणेती वाया करेवाळ छु। हा। अन लक्ष्मण कलागो मन तार कर मेलो छ। वा। राम वळख लिदो। हा। लक्ष्मणा, हा। ई आपणेन फसायेन आईच कलागो। हा। ई आपणेन लुटेन आईच कलागो। हा। एर फसेस मत, एर माया जाळे मत फसेस। हा। करताणी ओर पुट्टेप लकडी लको, लकडीती लको। वा। श्रीराम प्रभु काई लको? हा। ई आईच रे तोन फसायेन। ए, ओर नाक काटन मेल देस। हवा, हवा। तोन भजनेरो ज्ञान शिकाऊचू, पुटे पर लकडी पेराऊचू। तोन भजनेरो ज्ञान शिकाऊचू, पुटे पर लकडी पेराऊचू। प्रमाण देखो भजने। वा। ई कलागो आपणेन फसायेन आईच। शाबास। ई कलागो आपणेन लुटेन आईच। हवा। ये नाक काटना। हा। अन वाट लगा। वा। नाक कटावणी। हा। आची। औ। अतरी करणी आची जगतारी। हा। हातेती नाक कटालेन डगरी हिंडीन पच रावणेकन जान भिया, मार नाक काट नाको, हानू काटो का नी, भोकनी। हा। हानू काटो गो। हा। हानू कोनी काटो। आहा। धणी करू वाटलं ना। याडी हासच रे। अरे तोन का तरी विचारीच? काई म्हणजे? हा? मन खोटो जमेच नी। हा? ठीक छ। हा। हम बाई आची। हा। हम ई आची। हा। सांभळ ए भारता। वा वा। सांभळ ए दिवानी। हा। वलटोलट करीची। हा। ए तारो नरक तूज खारीची, तूज खारीची। सांभळ ए भारत, ला, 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 ला। ए वलटोलट तारो खारीची, तारो खारीची। ओ, वटवाघळी दिटे तो वटवाघळी। हा। हा। ओ वलट लटकच नी। हा, रातळा खावच कच माराव, चरच कच। रातळा चरच अन दनमान वलट लंगच अन ओंदुर गु ऊंच खाती हिंडच। तमार नरक खावणी तम। हा। तमारी वांग हम लटकी जाकती। नी हे। आऊ। फिराडी। हा? कोण केरो तमने, कोण केरो? तमने कोनी। हा। कोण केरो? आवनी, आवनी। नी तो तमा ताणी उठून जम काय? तम परत रो। सामळो दीवाने झाडे पर लटकती। ए तारो तू नरक, तू धोकारीची, तू धोकारीची। ए तुळसे रूपेरो सराप मळो तोने। ए तुळसा तू बाई वेदिये। बाई तू वेदिये। ए लटकन ताणी नरक तारो। नरक तारो कारीची। ओ, ए भजन छुटरोच मारो, सांभळो। शाबास। भजन ये छुटरोच आब। ई जो वलट वागण आबच। हा, वट वागण। ई वट वागण आबच। हा। तो आंगेर जन्मेम ई कुणस नार र न वरो नाम काई? वा। बराबर। ई वल काई? हा, वट वागण। वट वागण आबच। ई आंगेर जन्मेम काई पाप कीदी ती? वा। करतानी तो सराप मळो छ न तू वट वागण हुई छी, तुम्हारे फेरी केणो मन भजनेर माई, मन भजनेर। हा, राजेश भाऊ धेनू राठोड, एर सामती 101 रुपया, राजवीर कांतीलाल राठोड, एर सामती 101 रुपया, राठोड दशरथ गणपतराव, इंदूर सामती रे, हा, वकील दाबी तांडा, हमारे वकीले सामती सुद्धा 101 रुपया, नवनाथ, हा, सोपान पवार, इंदूर, हा, मुंडे, सोपानराव मुंडे, डाबी तांडा, इंदूर सामती 101 रुपया। जा, वट वागण आबी लटकच न वरो नरक ऊ खाव। खावच, खावच। तमार वांग लटकी जागा। हा? खानू कजी। हा। नाचणो खलच बाईन। वा। खलच नी? खलच, खलच। नाचणो खलच बाईन। शाबास। धावलो खलच बाईन। बाईन। ठाम घसेरो खलच बाईन। बाईन। गोदडी उठायर खलच बाईन। जागा लिपेर खलच बाईन। खलच नी? हाव नी। लकडी फोडेन जमच काय म्हणून? लकडी जमच। दांडो झुपडे नी। म छु, म छु करतानी तार शांत मारता बाई। शाबास। नी तो तोन कोई पूछे नी। पूछे नी, पूछे नी, घरे भरे मांडवा हेट आय देनी महाराज। तोन भरे मांडवा हेट आय देनी। आय देनी, पहिल हळदी लगाय देनी। पहिल हळदी लगाय देनी। हा। तू शेर लारच रेगी पच। मालम छ? शेर लारच, गांजराची पुंगी वाजते का? हो सर। म वदन पुणे गोतो। पुणे। कशेन महाराज? हानूच गोतो काम र। हा, काई काम र? म वदन पुणे गोतो। हा, तू कोनी कोनी गोतो, गोतो। लबाड बोलरो छी। तू लबाड बोली, मरेन तयार थी नी बाबू। तू मापर कशेन फररो छी? म पुणे गोतो। हा। ओत भारती बाई वांग शिल्पा शेट्टी आवगी। आवगी, आवगी महाराज। म चाया पिरो तो मन देखलेन रोई। हा, ताज हाटले। ताज हाटले। हाटलेम कोनी गोतो म। हा? हानूच टपरी चाया पिरो तो। हा। टपरी चाया पिरो तो म। पिरो, पिरो। ओतेन शिल्पा शेट्टी आवगी। आवगी, आवगी। शिल्पा शेट्टी मन देखन रोयन लगी। रोयन लगी महाराज। काई करन रोरी? तोन कला मोबाईल मध्ये देखून। हा? कमी आतो भजन बोले दिखला। वा। कना भेटवी, कना भेटवी, केन मग तरस दिखला। हा? आज दगा को तू। रोरी, खूप रोरी। हा। शिल्पा शेट्टी। हा। मुंडी हाले, हाले। शिल्पा शेट्टी म्हणजे कोण? हा। हिरोनी। डान्स करेवा। हा। तम हम देख रे पिक्चर मा हिरोनी केरी मन। हा। तोन भजने देखू चुकला। हा। सावित्राबाईन, भारताबाईन, नीलाबाईन, घणो मस्त बोले चिकला। वा। वदने ती देखू, देखू केरी आज दकाई चिकला। वा, वा। उ रोई, रोई। हा। गचप बेसगी। का? गचप बेसगी? गचप बेसगी। असो काई करणार को गचप बेसगी? 100 रुपया दे दिए। हा? 100 रुपया? हा। वा। तू वलट बरी झाडे प्रिया। हा। आज बी वलट छी तू। शाबास। सारी दन, सारी रात फरियायची, दन बरो वलट रेयची। वा। तारो नरक तार मुंडेम परच। हा बा। तू एक बाई वेती। हा बा। पच कुणस बाई वेती तू? हा। तोन काई श्राप र? हा। करतानी तू वलट लटकरी छी। शाबास। म केरो छु तोन सांभाळ मारवा। हा बा। एन बी अभय महाराज कच। हा बा। भजन भक्कम महाराज सोबत किती विस्तू। शाबास। पण एन बी आबाई महाराज कच परोटी रो। आवनी, आवनी, आवनी। मालम छ? हा। जरा हिशोबेती वागन, हिशोबेती कर भजन। हा। नर नारी विषय दिने छ। हा। मग का केरो जीव? का महाराज? कधीतरी कामी लगावा। लगा, लगा। कधीतरी, हा, कामी लगातानी मग विचार करा जना। हा। मग ई सुपर्णखा एक कन चली गी। चली गी। स्वतः नाक काट लिदी, नाक कटावणो करू, आपण कटावणो कोनी। हा। आपण सदर जाणो करतानी वलट वेती तू। हा। आप का केरो छु? हा। असो जन्म भगवान दिनो छ। दिनो छ। ए शरीरन कधीतरी कामी लगावा करतानी जीवन अनमोल मळो छ। मळोच, मळोच। बार बार मळेनी। मार मोट्याडी एक नाकेती नकटी छ। हा। एक वात कूं तमने। कनी, कनी। युट्यूब एम जारीच ना मार। हा। मार मोट्याडी एक नाकेती नकटी छ, से बाई मनक्या नकटी, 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 नकटी चिडाव। हा। मार मोट्याडी मार मोडापेन के लागली है। आऊ। से बाई मनक्या नकटी, नकटी, नकटी कच कला मन। वा, वा। ओ मुंबई माई कला श्रीदेवी कंपनी प्लास्टिकेर नाक मळरीच कला। शाबास। मन एक नाक तो ई लाद कला। लाद, लाद कला वो। केर बेटा, केर बोडी, केर कुण छ कला गो। हा। म तारलार आयु सुने ते वारेन, तारलार कधी पामणचारी जायु तो शोभा आयु कला। हा। नी तो नकटी बाई, नकटी बाई आवगी करन किये कला मन। किये, किये कला गो। मार मोडाप मन भजनेती घर आय दिनो न काई केरो बेटा कला, म तार धुरियान खेत छ कला, धुरियान खेत म, आपण तार धुरियान लागन खेत छ म 1 एकर वेचरो छु कला। हाव नी हो। मोडाप म लेलू छु मको 1 एकर, 4.5 लाख रुपयाती एकर लीधो। हा। मार मोडाप 3 लाख घरे मेल दिनो, 1.5 लाख लेन चलो गो। चले गो। आ प्लास्टिकेर नाक ली आयो। हा। आ मार मोट्याडी मोटपणेम कसेन जाणो। हाव। नाक ली आयो तो दवाळी, पंचमी, हा, वाया, नातरा नाकलो। हाव नी, कनाई नी, कनाई। कनाई मनाई नाकलो। हाव। मार मोट्याडी काई किदी, नाक नाक लीधी। नाक लीधी। झोरियार हात वटा लीधी। वटा लीधी। अन झोरिया वटा लीधी। शाबास। अन परळीर हाटेन जाऊ छु केतानी लेलदी झोरिया टुनुक, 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 टुनुक चली। हा। अब झोरिया लेन गी तो गी। वा। हाटेन गी तो गी। हा। एन टमाटा लियायरो, कांदा लियायरो, लसण लियायरो, गोबी लियायरो, वेंगण लियायरो, पालकेर भाजी लियायरो, शेपूर भाजी लियायरो। हा। ई जको सुके मरचार गलीम भिड़ी। भिड़ी, भिड़ी। एन तो मालम नी ओरिजिनल नाक छे जको। हाव नी। डुप्लिकेट प्लास्टिकेर छ जको। वा। ई सुके मरचार गलीम गी। हा। सुके मरचार गलीम जातानी कूं केरी, दादा। वा। ए कसं का? वा। मिरची। हा। दादा, ए कसं, आबू मरचा काय आपण नणदोई काय क्यू करच काय? वा। मरचा छु म, मरचा म क्यू करू नी। शाबास। सुकलोई वतराच। हा। मरचा छु म मरचा। हा। लसे फेरे। हानु म मरचा छु नी। हा। वो मरचा जगे हात घालीन केरी, दादा। हा। ए कसं काय? वा। ए कसं पाव? शाबास। उंदाळे दाडो मरचार वाप आयरो। आयरो। येन छिकणी आयरो। आयरो। अन येन नाक तराजू बच। वा। कोर के लागो बाई, ये काय हाय म्हणे ये? वा। मार मोटाडी केरी, कशी का काय हाय? हा। 1.25 लाख रुपयाची आहे म्हणे, दे म्हणे। शाबास। 1.25 लाख रुपयाची आहे, दे। हा। मार मोट्याडी मार मोडापेन घर आन की, मार मोडाप घणो कुटोच, घणो कुटोच। वा। घणो थेबड़ो छ। घणो कुटोच। वा। तू नाक गमान डिगरा वालती, 1.25 लाख नाक गमान डिगरा वालती, तो कुण घाल को करन घणो कुटोच। हा। हार गार वेगी मार मोट्याडी। जो हार गार वेगी। ये। हा। वेई नी के? वेई नी। तमार जबान से वेई नी के? हा। कोनी अच्छा। मस्त बोलो छु। वा। आचो बोलो छु। म चुके ना आचो बोलो छु। मार श्री महाराज लागल। लागल। हा, मार श्री तू मार सामती रे बाई। हा। यू डोकरी मोर सामती वे तो तू मार सामती। हा। हा, हनु, हा, हनु येणो। हा, हनु येणो। करन, हा, जिंदगी किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। हाँ, हाँ। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। करण कूचू, भजनेन ताल लागच, भजनेन सूर लागच, गाता गाता। हा। वाता वाता मळा। हा। अन गाता गाता गळा। शाबास। काई छ? हा। वाता वाता मळा। हा, बरा। अन गाता गाता गळा। गळा। भजनेन ताल लागच, भजनेन सूर लागच, भजनेन यमक लागच, भजनेन पॉइंट लागच, भजनेन भजन लागच। हा। करताणी भजन जगेम पास वच, करताणी लोक बलावच, करताणी लोक बलाव। बस तारो न मारो दी दनेर जिंदगानी छ। हा। तारो न मारो दी दनेरो। हा। तारो न मारो दी दनेरो जगे माई रे ओ। तारो न मारो दी दनेरो जगे माई रे ओ। तारो न मारो दी दनेरो जगे माई रे ओ। तारो न मारो दी दनेरो जगे माई रे ओ। शाबास। चार दनेरो मळो जीवन मतवा रे बेईमान। ए नानक्या मुंडेती मीठो बोले जगे माई मान। साधू संत केरे जतन मान रे वात। साधू संत केरे जतन मान रे वात। सोनेरी लंका वेती रे वेती रावण एकना। बोल, बोल। 33 देव वेते भिया ओरे रे ताबेमा। हवा, हवा। सोनेरी लंका वेती रे वेती रे रावण एकना। 33 देव कोटी रे वेते ओरे ताबेमा। बोल, बोल। मरतू मरतू सोनो कोनी मरो रे वोना। मरतू मरतू सोनो कोनी मरो रे वोना। शाबास। गरीबी आई ती रे भिया सती सामका मातान। ए नानक्या प्रेम याडी मरगी वेते कोनी धनवान। तुकाराम रोवत भिया रोव धारो धार। तुकाराम रोवत भिया रोव धारो धार। वा, वा। हो, हो, हो। कम हुआ तो लेना। हाँ। अन ज्यादा हुआ तो देना। देना। काई कच? हाँ। कम हुओ तो लेणो। लेणो। हवा। अन आपणे कन ज्यादा हुओ तो देणो। देणो, देणो। काई जग्याम छे। हाँ, हाँ। चार दिन जिंदगानी मळी छ। प्रेमेती बोला, आचो बोला। सोबत काई आई नी। राजा महाराजा मरन चलगे। शाबास। जपी तपी मरन चलगे। करतानी एक दन तमने न हमने मरन जाणो लागच, करतानी साधु संत केरे छ। वाह। जीवन कसो छ? ई जीवन पाणीरो बुडबुडा छ। एक दन सेन मरन जायेर छ। जाय, जाय महाराज। हमार याडी चलगी। हाँ, हाँ। शेवटी पुण्यतिथी हमार लक्ष्मण पवार सुद्धा ओर याडी पुण्यतिथी करत होता। अबे महाराज 4 वर्ष वेगे सतत ओर डोकरी कार्यक्रमेम आऊचू म। वाह, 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 वाह। सतत। हाँ। 4 वर्ष मन वेगे मार आगेती कार्यक्रम करतो लारो छू। वाह, वाह, वाह। पण म का केरो छू, येन कधीतरी कामी लगावा करतानी जिंदगी एक अनमोल मळी छ आपणेन। शाबास। बार बार मळेवाळ छेनी विजू। हाँ, हाँ। येर माई राजा महाराजा जपी तपी से चलगे। चलेगे, चलेगे महाराज। जू एक दन तमने न हमने जाणो छ। वाह, वाह, वाह। जायेर छनी? हाँ, जायरो महाराज। का केरो छू म? हाँ। बाई मनक्या अतरी हुशार। हाँ। अतरी स्वार्थेर लोभी रच की वात मत कर। हावनी, हावनी। अब मन नानकीस वात कूचू तमने। वाह। मारा अब नवीन नवीन वाया हुयो। वाह। अब कालेर पंचमी मार खटलो के लाग पंचमी। शाबास। सांभळे कला। हाँ। दनवळा, दरवळा म कला मारी याडी बापे घरच पंचमी रूचू क लागो। अब काल कला म आपणे घर पंचमी करूचू। वाह, वाह। काई? हाँ। एक वेळा क लागो म आपणे घर पंचमी करूचू। करनी, करनी क लागो। मको करनी काई हो कर। वाह। पण हानू करूनी क लागो, मन हिंजोळो घाल दे, हिंजोळो तमार सामू घालच। वाह। झोका, झोका। हाँ। तम झोका कोचो ना, हम हिंजोळो का। वाह। फरक अतराच। हाँ, पंचमीर। हम हिंजोळो काचा, तम झोका कोचो, दसेक सांभळो बोलजो मत। वाह। मार खटलो के लाग मन, दसेक सांभळो। मन कलागो झोका घाल द कलागो। वा, वा। अन म झोका कलागो, गीत बोलू, सारी दन गीत बोलू कलागो, म आपका याडी बापे घर जाऊनी। जाऊनी, जाऊनी। म परबाती बडे प्रेमेती उठो। हा। मार टांडरी झोका मांगी करताणी। हा। मस्त हात भर, हात भर, 1.5-1.5 हात खडा खोदो। वा। मस्त लकडी घाल नाखो। हा वा। माईन एक आडिया नाक नाखो। नाक दिनो। मस्त मोटो हिंजळो वन घाल दिनो। घाल दिनो। मन वाटो। हा, हा। परबाती ती 9 ती तो 10-11 लगस म मको खडा खोदन हिंजळो घाल दिनो तू झोका। वा। मार टांडरी मन छेडाय बा मको। हावनी, हावनी। गिदेर माई। वा। मन विचार आरो, मन छेडाय मको मार टांडरी। हा बा। वन मको मोनी। हेलो। ए मोनी। शाबास। मको मोनी। कनी? काई? कनी आंगे? मको मोनी। कनी? थांब रा। मको बेस। बेस, बेस। अन गीत बोल मको। हा। मन वाटो गीदे मन छेडा। देख बाई मनक्या चोटे केती खाव। हा। ई केरी छ बाई मनक्या तो सियाणदेर वात छ कच। वा। बाई मनक्या चोटे केती खाव। हेलो। कुजू। मको मोनी हिंजळो हीच। अन मोन झोका दे। शाबास। मन वाटो मन छेडा। हा। छेडाय मको मार टांडरी मन छेडाय, म खडा मडा खोदो छु। हावनी, हावनी। हिंजोळे पण झोका दे रो, हिंजोळे गीत बोल री। वा, वा। काई केरी? हा। वीरा काडे खोदो बेनोई ढिळी घालोया। बोल, बोल। वीरा काडे खोदो बेनोई थमा घालोया। वीरा काडे खोदो बेनोई ढिळी घालोया। वा रे, वा रे, वा रे, वा। वीरा काडे खोदो बेनोई ढिळी घालोया। वीरा काडे खोदो बेनोई ढिळी घालोया। वीरा काडे खोदो बेनोई थमा घालोया। वीरा काडे खोदो बेनोई थमा घालोया। वा रे, वा रे, वा रे, वा। वीरा काडे खोदो बेनोई थमा घालोया। हेलो। वा, वा। वीरा काडे खोदो, हेलो, बेनोई ढिळी घालोय। वा, वा। मार मातेन शाट। हेलो। खाडे खोदो म। हा। ढिळी घालो म। हा, खाडे खोद खोदन पेसड पडगो तारो। झोका भांदो म। हा। येन परबाती ती बाटी छेई। मन वाटो। हा। दुसरे गीदेम तरी मार नाम लिये। लिये, लिये, लिये। जाय, जाय, जाय। जाय, जाय। मको मोनी। हा, कनी? अरे कनी तू आंगे? अरे मार खटले मोनी छे। बस म ई कनी केरो छु। मको मोनी। कनी? गीत चेंज करनी मको। चेंज करनी, चेंज। म तन वजी जोरेन झोका दे। हा, म हालारो कांदी केलाव तो। म काई कीदो, अरे झोका असो जोरेन लेगो नो झोका पर, हेटेन। पर निकलो। हा, हेटेन पर निकलो। हेटेन पर निकलो मको। अबे कांदी मार नाम लिये। लिये, लिये, लिये। अन काई केरी? हा। झोका देवाळो मारे वीरे वाळो साळो। हा। ए झोका देवाळो मारे वीरे वाळो साळो। झोका देवाळो। कसे ना? ओ हिंजोळे परती खेचन बतको पडको। हा। एकडी पासवाडी तुटगी। अकबाई मेली, अकबाई मेली। 25,000 लागेच का? वा। म झोका देवाळो, मन कु केरी झोका देवाळो मारे वीरे वाळो साळो। हा, पण तू कु देवाळो झोका? एखादी दिन याडी तो हलार। कोनी, मारी याडी सेवा करूचु विजू म। हा, करीच, करीच महाराज। हा। हा। भाई रोस। या, या। कळगी तमने। कळगी का? हा। अब वोनी कळगी चा। हा, हा। वोनी कळगी चा। काई करीच न काई नको। वा। गाडी बेटीच काई को उदे, उदे गाडी बेटीच। कोनी? का केरो छु म? कळी जाओ। हा। कळरी कोनी बाई करतानी बाई बोल खारी छे। हा। कळ जाव, समज जाव। हा। मार सांभळो तो मार। हा, महाराज एक सांभळो। परबाती उठो। हा। मालकेर सेवा करो। करो, करो। मालक जर कतेती आवगो। आवगो। एक लोटा पाणी पियेन दे दो। हा, बाज नाक दो। बाज नाक दो। मालकेन बसार दो। मालकेन बसार दो। एक फॅन चालू कर दो। फॅन चालू कर दो। एक लोटा पाणी पियेन दे नाको। एक लोटा पाणी पियेन दे नाको। एक लोटा पाणी लो। एक लोटा पाणी लो। पगे धो। ओंदुर पगेर मायात्री ऋण छनी। हा, पगे थाळी मेलन धो। पगे थाळी मेलो। पाणी रेडो मत। पग धो। हा, पाणी रेडो मत। ओर माईर पाणी छ दसेक, दसेक, दसेक पीती जा। हा, दसेक पियोन घरेम छणको। घरेम छणको। लक्ष्मी आन बंडल ले जाओ 10,000। बंडल देनी। हा, घरेम छणको। घरेम छणको। घरेम भी छणकच महाराज। हा। घरेम भी छणकच। पाणी भी धोज पग पीव जको। हा। हा, पाणी पीव दे। हा। पण आपणो वाग्या सदे राय नी। आपणो वाग्या जर लोकुर गोबर लपटान लाय तो कुण धोयवाळो? कुण धो? मळक मळक वास आवचु, मळशाई मळशाई। काई मत करे। हा। कोनी? हा, मालक, मालक म्हणजे मालक। हा। सबका मालिक एक। वही कुदरखान। सबका मालिक एक। हनु के मेले जमे ना? हा। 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 करतानी कुछ ना भाई महाराज कच। हिशोबेती र। शाबाश। भारताबाईन कुजूम। हा। हा। टाइमेरो बंधन छ। अच्छा। टाइमेरो बंधन छ, टाइम वेगो कच। टाइमेरो बंधन छ, बोलता बोलता टाइम वेगो। काई जर चुगली वेगी तो सेवा करो। तमनेन कुजुया। हा। भजन तो वेवाळो छ। छया। पण सेन हात जोडन नम्र विनंती करू छु। सासू ससरेर सेवा करो। करो, करो। सेवा हीच भक्ती खरी के मेले संत। आवनी, आवनी। आपण तो भजन बोले वाच, आपण सेवा हीच भक्ती खरी के मेले, सासू ससरेर सेवा करजो। नी तर टिटवा दाबन मारो। कोनी, सासू ससरेर सेवा करो। वा। आतेरी बोडी करच कच। कोनी, आते सेवा चालूच महाराज। संजय भिया केरो तो मना। कोनी, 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 सेवा चालूच नी महाराज। आतेरी बोडी तो सांज 8 वाजता टोपरो घेम गाव दच कच। हा। अन परभाती उठन कच कच सासून। हा। ससरेन। वा। वडारी। वा। उठ, उठ। मुंडो धो। धो, धो। अन घिये माई टोपरो। खोन खेतेन जो। कच, कच। हा। कच, हा, कच। कच, कच। काहीतरी, काहीतरी घोळ दकारोच बाई हसतीच मारते। हा। कोनी? आतेरी सासू कच, आतेरी बोडी सासू ससरेन रो रोन मसळ मसळन हांगोळी करावच। करावच, करावच महाराज, रो रोन मसळ मसळन हांगोळी करावच। आतेरी बोडी। करावच, करावच। रो रोन मसळ मसळन हांगोळी करावच कच। करावच। पण कन्ना? सासू ससर छिदी जाव जना, मर जाव जना। वेगो टाइम, टाइमेरो बंधन छ। हा, भारताबाई सुद्धा बोलेवाळ छ, सुंदर बोल। चलो, भजनेती भजन विय, करतानी भजने तब खुश होतानी हमारे तुकाराम धेनू राठोड यांच्या पुतण्या सोपान मुंडे यांच्याकडून 101 रुपया बहुमान, जेरबद्दल धन्यवाद। आणि हमारे हेलो। रतन रामसिंग पवार, गोवर्धन खारीतांडा, इंदूर समती सुद्धा 101 रुपयारो बहुमान छ। सेवा भाया, अरे, अरे, सेवा भाया। तारी जगदंबी माया। आई ना तो हेळो, सेवा भाऊ। जय सेवालाल।